खनके जब चूड़ी तोर हाथ मा, सुरता कर लेबे मोर। माँ के दूसरा रूप मयारू भौजी 2। माँ के दूसरा रूप मयारू भौजी, मयारू भौजी के बाद मयारू भौजी 2। आप मन बहुत सही जजमेंट करे हैं। जी संगवारी हो, कब आत हे, कैसे आत हे, तेला तो आप मन ला बताबो। वीडियो ला पूरा देखो, सोचो, समझो, का कुछ 2026 में लावत हवे मोहन सुंदरानी जी। बहुत बहुत स्वागत है सर हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के। जय छत्तीसगढ़, जय जोहार और जय हो हमर भौजी के। आप मन ला थोड़ा सा बता दूं, जे देवर, देवरानी भौजी ला मान सम्मान इज्जत देथे, ओकर ऊपर माँ से भी ज्यादा आशीर्वाद भौजी देथे। एकर बर बनाया हूँ मैं मयारू भौजी पार्ट 2। 2। जी संगवारी हो, मयारू भौजी पार्ट 2 आत हे, जेमा हमन मयारू भौजी मा देखे रहेन पंडवानी फिल्म में देखे बर मिले रहिस हे, तो का हमन ला नया जो पार्ट 2 आत हे, ओमा पंडवानी ला भी आप मन जगह दे हव? पहली फिल्म में त मैं मयारू भौजी मा हमर पद्मश्री, पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई ला रोल दे रहूं। जी। त ये फिल्म मा मयारू भौजी मा कोनो पंडवानी ना होवे, मगर नवा चीज दिखे बर मिली। एक हमर यहाँ पारंपरिक बिहाव के रस्म रिवाज देखे बर मिली मयारू भौजी 2 मा। जी। दादा, आप मन अपन पोता ला लॉन्च करत हव, निखिल सुंदरानी, नया हीरो हे, नया चेहरा हे, छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन ला लेके खूब सवाल जवाब हे, तो नया चेहरा म ह कैसे फाइट करही छत्तीसगढ़ के सिनेमा मा? नया चेहरा जरूर है, मगर मोहन सुंदरानी त पुराना चेहरा हवे। ओकर खून, ओकर चाल चलन, भाव मोहन सुंदरानी से कम नहीं दिखी। मोला पूर्ण भरोसा है, निखिल सुंदरानी एक बहुत बड़े स्टार के रूप मा उभर के आई हे, मोर मन बोलत है। और जनता जनार्दन मोहन सुंदरानी ले जतका मया दे है ना, ओकर से भी ज्यादा निखिल सुंदरानी ला दी। ये मोला पूरा दाई, दीदी, बहनी, जम्मो छत्तीसगढ़ वासी पर भरोसा आवे, जरूर ओला आशीर्वाद मिली। और मयारू भौजी 2 ओकर पहली फिल्म रही, एक छत्तीसगढ़ मा यादगार रही कि निखिल सुंदरानी एक मोहन सुंदरानी के पोता और अपन दादा के मार्गदर्शन में चल के आज हीरो के रूप में आवत है। जो छत्तीसगढ़ के मयारू भौजी आत हे, ओमा कौन कौन से कलाकार हे अउ मेन मयारू भौजी कौन हे? मयारू भौजी फिल्म मा छत्तीसगढ़ के नामी गिने चुने कलाकार ला मैं फिल्म में अभिनय ला डाला हूँ, जैसे मन कुरैशी, दूसरा किरणमयी जो उड़ीसा के है ना, अभी दो तीन फिल्में आइस। हिरणमयी दास। हाँ, किरणमयी दास वो रोल करत है। और मोर लइका का निखिल सुंदरानी के साथ आस्था शर्मा आवत है, ओकर साथ छत्तीसगढ़ के नामी कलाकार, जे हमर छत्तीसगढ़ के सुपर स्टार माने जाते, उर्वशी साहू, उपासना वैष्णो, पुष्पेंद्र सिंह, हमर छत्तीसगढ़ के गांव-गांव में फेमस है, संजय महानंद, एकर मिला के कई कॉमेडियन और कलाकार हवे, वो भी ये फिल्म में हवे। और एक बात बता देता हूँ, ये फिल्म में सबसे इम्पोर्टेंट मस्त रोल हवे हमर छत्तीसगढ़ के मयारू भौजी। पहले से मयारू भौजी हवे, हाँ, हाँ। आज नहीं है वो, आज जब से आए हो तो मयारू भौजी लता साहू के नाम से फेमस है। वो मोर फिल्म मयारू भौजी 2 मा एक अनोखी भूमिका में आवत है, जो जब लोग मन जब टॉकीज में देखी ना, तो तालियां और क्लैपिंग बजाई लता साहू ले देख के। ये मोर बर गर्व के बात है। लता साहू के भी पहली फिल्म हवे और मोला भी सौभाग्य मिले लता साहू ले ये फिल्म कराए के। जी, तो संगवारी हो, मयारू भौजी 2 मा आप मन ला बताइस कौन कौन से कलाकार मन आप मन ला दिखे बर मिलही। और लता साहू के पहला डेब्यू फिल्म हे दादा, लेकिन हमर अभी छालीवुड फिल्म इंडस्ट्री के परिवार के जो सियानिन सियानिन दाई मन हे, ओमन अभी एक दूसर मा आपस मा जनता जनार्दन मन ला बतात भी हे कि हमन ला इनविटेशन नहीं मिले रहिस कहिके, तो ओमन ला का बोलना चाहू? मैं अपन छोटी बहनी जे भी बोलथे, वो अपन जगह सही बोलथे। काबर कि एक इंसान छोटा हो, बड़ा हो, अपन शान मान बर कलाकारी करथे और ओला दिल पे ठेस पहुंची, ओकर बर मैं बड़ा होके उनसे माफी मांगत हूँ कि ऐसे बड़े आयोजन में, सरकारी आयोजन में छुटमुट गलतियां होत रहिथे, ओला नजरअंदाज करके फिल्म सिटी भव्य बनना चाहिए हमर। काबर कि हमर जम्मो कलाकार, टेक्नीशियन के सबके फायदा होवे वहाँ जरूर। वहाँ पे सैकड़ों हजारों आदमी काम करही स्टूडियो में। और जब 1000 एकड़ हवे और 600 करोड़ का बजट है, तो हमर छत्तीसगढ़ के कई कैमरामैन वहाँ नौकरी में लगही, कई स्पॉट बॉय परमानेंट लगही, हे तो स्वाभाविक है, हम पूरे जम्मो छत्तीसगढ़ के फायदा हवे। दूसरा बात का हवे, मुंबई के, हैदराबाद या जहाँ भी फिल्म बनथे, तो हमर छत्तीसगढ़ मा शूटिंग करे बर आही, शूटिंग करे बर आही तो खाना पीना होटल में सबके फायदा होही। हाँ। और जब मुंबई से आही प्रोड्यूसर शूटिंग करे बर, तो हमर छत्तीसगढ़ के छोटे मोटे बड़े कलाकार ला हिंदी फिल्म में भी काम दे बर वो सोचही, काबर यहाँ पे कलाकार की कमी ना होए और यहाँ की संस्कृति भी हिंदी फिल्म में आही जरूर। जे प्रोड्यूसर मुंबई में रह के सोचही ना कि मैं छत्तीसगढ़ के स्टूडियो में शूटिंग करूं, तो ओकर मन में जरूर विचार आही कि स्थानीय कलाकार ला भी लेबो तो नया चीज मिलही। ये फायदा हमर छत्तीसगढ़ के इंडस्ट्री में बहुत होने जा रहा है। और एकर बर मैं बारंबार शासन ला धन्यवाद दूं। आप ला मालूम है, आज छत्तीसगढ़ 25 साल पूरे हुए, जे भी मुख्यमंत्री के गद्दी में बैठे, ओकर मन में कल्पना सोच आवत रही कि मैं छत्तीसगढ़ी फिल्म स्टूडियो बनाऊं, मगर ऐसे करते करत ना 25 साल पूर्ण हो गए। सोचत सोचत कई मुख्यमंत्री बदल गए, मगर हमर विष्णु साय देव जी ला एकदम से दिमाग में आई, तुरंत स्टूडियो के निर्माण करे बर अपन इसमें लग गए। 2018 में भी तो शुरुआत होय रहिस हे, फिल्म सिटी बनाबो अइसे कहिके। हाँ, 2018 में आप मन सही बोलत हे, घोषणा अलग होथे है। बातें कतका भी करते रहो, मगर ओला करके दिखाए, वही हमर राजा करके दिखाही। जी। घोषणा तो मोला मालूम है, 2000 में स्वर्गीय अजीत जोगी भी करे रहिस कि मैं यहाँ पे छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में स्टूडियो खोलूँ। ऐसा लगातार जे भी मुख्यमंत्री आए, सबके दिमाग में रहे। रहते रहते 5 साल पूरे हो जाते, भूल जाते। तो तत्काल जे अपन मन ला बना लिस ना हमर मुखिया ना, वो करके दिखाही। एकर बर मैं पूरे छत्तीसगढ़ शासन ला बहुत बहुत, विष्णु देव जी ला बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई देवत हूँ। जी। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, हमर छॉलीवुड के जतना भी डायरेक्टर प्रोड्यूसर हे, बहुत झन मन तो नहीं गे रहिस हे, मोहन सुंदरानी जी, सतीश जैन जी, मनोज वर्मा जी, अउ ओकर नीचे जो डायरेक्टर प्रोड्यूसर हे, ओमन भी गे रहिस हे। ओमन से मैं मुलाकात करे हव। बाकी जो डायरेक्टर प्रोड्यूसर हे, सतीश जैन जी, मोहन सुंदरानी जी, मनोज वर्मा जी मन से मुलाकात नहीं हो पाए रहिस हे मोर, अउ मोर कैमरा में भी कैद नहीं हो रहिस हे ना सर। हाँ, नहीं, बिल्कुल, मैं दूर से देख के मैं चला आया हूँ, अपने आप में लग रहे थे। मोला इनवाइट तक करे हवे, मगर कहाँ बैठूँ, भीड़ में कहाँ बैठूँ, मैं अपन स्वाभिमान ला देख के मैं अपन वापस आ गया। ये सत्य बात हवे। लेकिन छत्तीसगढ़ के कलाकार मन के पोस्टर वगैरह मन ला नहीं लगा रहिस हे वहाँ पे, अउ बाहरी बॉलीवुड मन के एक्ट्रेस मन के जो पोस्टर हे, ओमन ला लगा रहिस हे। ये बात का मोला बहुत दुख हवे कि बॉलीवुड कलाकार मन के पोस्टर लगाए, कटआउट लगाए, यही पोस्टर अगर हमर सुपरस्टार अनु शर्मा जी, मोना सेन ले भी मैं स्टार मानत हूँ, ओकर फोटो भी रही ना कोई न कोई एल्बम के या कोई फिल्म, वो मोना सेन भी कई फिल्मों में काम की, ओकर भी रहते, या और कोई कलाकार, करण खान, प्रकाश अवस्थी, एकर अगर कटआउट रहते ना, त जे पब्लिक मन हे, ओला भी बढ़िया, बने लगथे और पूरा मैसेज भी अच्छा जाथे। ये बात में मैं स्वीकार करत हूँ कि वहाँ पे पोस्टर हमर छत्तीसगढ़ फिल्मों के नाम लिखे रहथे और कतको कलाकार हे यहाँ पे, जे सुपर स्टार मन हे, ओकर कटआउट जरूर लगाना था। ये मोला अंदर बात अखर गए, एक यादगार रही। मैं और सुरता दिलाऊं कि भविष्य में अगर कोनो फिल्म उत्सव कार्यक्रम हो, त हमर छत्तीसगढ़ स्टार मन के कटआउट जरूर लगाए। मैं अतका ध्यान आकर्षित करता हूँ हमर छत्तीसगढ़ शासन से।